150 साल से अधिक पुराना बाटे। यह नैनी ब्रिज का पिलर नंबर 16 और एक सुसाइड पॉइंट भी कहा जाला। ये कुछ चल रहा बाटे 2025 का महाकुंभ का तैयारी और एक वर्णन शिव पुराण में भी बाटे और ये बाटे लगभग 150 साल पुरान। और यहाँ मनकामेश्वर महादेव का गुम्बद दिखत है। सुप्रभात, नमस्कार, राम राम। तो का हाल चाल बाटे? अभी हम बानी प्रयागराज में और एगो नया सीरीज का शुरुआत भइल बाटे प्रयागराज दर्शन का, जेमा हम आप लोग को पूरा प्रयागराज के घुमाई और एक शुरुआत कल से हो चुकल बाटे। तो अगर हमार पिछला वीडियो नहीं जा देख ले तो जाके देखा जा, काफ़ी मज़ा आई। और आज ये ब्लॉग पर शुरुआत कर रहा बनी नैनी ब्रिज से, एक न्यू यमुना ब्रिज के नाम से जान 150 साल से अधिक पुराना बाटे। तो वहाँ भी लेके चलब और यमुना ब्रिज का नीचे वाला भाग काफ़ी शानदार बाटे। तब वीडियो में बनल रह जा। यह नैनी ब्रिज का पिलर नंबर 16 और एक सुसाइड पॉइंट भी कहा जाला। यहाँ से बहुत सारा लोग सुसाइड कर चुकल बाटे। वैसे खास बात यहाँ ये भी बाटे कि सुसाइड करे वाला के जितना संख्या बाटे उतना बचाहू वाला के संख्या बाटे। कहा जाला कि एगो मछुआरा बाटे जो उनकी यहीं आसपास में नाव लगा के बैठल रहेला सेव करे खातिर लोगन के, और आज तक वो 30-40 लोगन के जान बचा चुकल बाटे। यह नैनी ब्रिज पार कैला के बाद लेप्रोसी चौराहा और इधर से मिर्ज़ापुर, यह नैनी ब्रिज का टोल जौन की बंद हो चुकल बा। पहले यहाँ टोल का वसूली होता जब नया ब्रिज बनल रहे था। अब हमने का आ गई बन जा नैनी ब्रिज का नीचे वाला हिस्सा में, और यहाँ से जौन तो हम लोग का व्यू दिखी गजब का बा। आगे में हमनी का नैनी ब्रिज के नीचे, और अभी कुल पानी में डूब चुकल रहा तो पानी अब घट गई बा। तो यह मठ त्रिवेणी पुष्प, प्राचीन वेणी माधव मंदिर अरैल घाट के पास में बाटे और आगे बनल बाटे अरैल घाट का सेल्फी पॉइंट। तो अभी हम बानी अरैल घाट पर और यह अरैल घाट का सेल्फी पॉइंट जो उनके पिछला अर्धकुंभ में बनल रहे। और यहाँ पानी वैसे घट चुकल बाटे, काफ़ी एने रेत आ गई बा। और सामने अकबर का किला, लेटे हुए हनुमान जी बावन, शंकर जी का मंदिर बा। और वह झूसी ब्रिज, उधर से गंगा जी आवते झूसी ब्रिज के नीचे से, और इधर से यमुना जी आ रहा बड़ी, और ये सीधा निकल गई बटे बनारस। नया घाट भी बन रहा बटे। ये कुछ चल रहा बटे 2025 का महाकुंभ का तैयारी, और ये साल बहुत ज़्यादा पक्का घाट बन रहा बा। इधर अरैल पर भी बा, झूसी साइड भी बाटे, संगम साइड भी बा। और अभी बाढ़ आयल रहा तो ये सब डूबल रहा। और ये अरैल घाट का बगल बटे दंडी स्वामी जी का आश्रम। यहाँ का रौनक असली कुंभ और महाकुंभ में देखे लायक रहेला। सामने पीला रंग का जो मठ दिख रहा बा काफ़ी बड़ा और भव्य बन रहा बा। वैसे 10 साल से तो हम देख रहा बानी कि एक कंस्ट्रक्शन चलता, और बाकी पता ना कितना साल से चलता, कितना साल में बनी। तो अभी हम बानी अरैल में सोमेश्वर महादेव के मंदिर में, बहुत प्राचीन मंदिर है और एक वर्णन शिव पुराण में भी बाटे। और मान्यता अनुसार माना जाला कि जब चंद्रदेव के श्राप मिलल रहे तो श्राप की वजह से उनके कुष्ठ रोग हो गई, और उनकर मुक्ति खातिर यहाँ शिवलिंग की स्थापना कैलन, और उसके बाद रोग से उनके मुक्ति मिलल। तो सावन महीना में मंदिर बहुत भीड़ होला। और यह मंदिर, और यहाँ गेट पर लिखा भी बाटे शिव महापुराण वर्णित सोमेश्वर महादेव अरैल, और शिवलिंग स्थापित बाटे।
बाकी मंदिर परिसर है। यहाँ बन रहा बा अरैल में अडानी का सीवेज ट्रीटमेंट प्लांट। पिछला ब्लॉग में हम तो लोग के इलाहाबाद का बक्सी बांध का सीवेज ट्रीटमेंट प्लांट दिखे रहनी, वैसे ही इधर नैनी साइड अरैल घाट के पास में बन रहा बा। यह नैनी का पुराना ब्रिज और ये बाटे लगभग 150 साल पुरान, और आज भी यहाँ पर ट्रेन जाले और छोटा वाहन भी जाली सन, और इसे बड़ा वाहन है पाइल बंद कर देवल गई बाटे। और 2 साल पहले पुल का कुछ रिपेयरिंग चलल। यह कीड़गंज का इलाका और सामने दाहिने हाथ में बाटे बोटिंग क्लब। यहाँ सामने बोर्ड लागल बा। यहाँ से अगर यमुना नदी में बोटिंग करे के बाद कर सकेला। यहाँ त्रिवेणी दर्शन नाम से बोर्ड लागल बा। यह नैनी ब्रिज का निचला वाला हिस्सा, और यहाँ बाढ़ का जौन पेपर में निकलेला कि कितना पानी का लेवल बाटे, तो यहाँ लेवल लागल बाटे। और यहाँ तो सामने पिलर पर बा अभी पानी 82 कुछ बाटे, और एक हाई लेवल 88 तक लिखल बाटे। नया नैनी ब्रिज के नीचे ये बाटे महामना पंडित मदन मोहन मालवीय पार्क, एक मिंटो पार्क पहले बोला जाता। कैंटोनमेंट एरिया शुरू हो जाला और अंदर वहाँ मनकामेश्वर महादेव इलाहाबाद का एगो बहुत प्रसिद्ध शिव मंदिर बा। यहाँ मनकामेश्वर महादेव के यहाँ भी कॉरिडोर बनता और काम काफ़ी तेज़ी से चल रहा बाटे। इधर आसपास जितना भी कंस्ट्रक्शन वाला कुल तोड़ के चौड़ीकरण हो रहा बा रोड का। और यहाँ मनकामेश्वर महादेव का गुम्बद दिखत है। एक कॉरिडोर का निर्माण का कार्य महाकुंभ से पहले करे के बा। एक मतलब कि 2024 का लास्ट तक ये कंप्लीट करे के बा, और 2025 में तो महाकुंभ लगे वाला बा, जो कि हर 12वें साल में आवेला। और ये ब्लॉग के यहीं ख़त्म करतनी, और ये दूसरा ब्लॉग रहा प्रयागराज दर्शन का, और बाकी भी चीज़ जो बचत हटे ओके अगला ब्लॉग में कवर कर ली। तो अगर वीडियो अच्छा लगल तो अपना दोस्त लोगों के साथ शेयर करा जा, और चैनल के सब्सक्राइब करा जा, लाइक करा जा। बहुत बहुत धन्यवाद।